बेसब्री से इंतजार कर रहे हैं सभी दर्शक दीर्घा। तो निवेदन कर दूं, बहुत ही सुंदर प्रस्तुति आपको इस मंच के माध्यम से देखने व सुनने को मिलेगा। बोल सियापति रामचंद्र की। अगर प्रस्तुति में तालियां बजाने में आप लोग कंजूसी की, तो तालियां बजाने के लिए मैं नहीं कहूंगा, तालियां मैं खुद बजाऊंगा। जी हाँ साथियों, ये वो मानस परिवार है जिन्होंने श्री रामचरित मानस अंग को अपने जीवन का आधार बनाकर आज पूरे छत्तीसगढ़ के गांव-गांव में परम परमात्मा की अविरल गाथा को अपने मुखारबिंदु से जनमानस तक पहुंचाने का प्रयास कर रहे हैं। ऐसे महान संत को हम सादर नमन करते हैं। चंदन है इस देश की माटी, तपोभूमि यह ग्राम। हर नान्ही देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा नाम। हर नान्ही देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। सिया राम मैं सब जग जाने, करौं प्रणाम जोरि जुग पानी। लखन सिया राम राजा राम चंद्र की जय। झाल के हम तो नहीं बजा। बिल्कुल जतिक बजाना हे बजा डरो ताली, है ना, जतिक बजाना हे बजा डरो आजे ताली, काबर ये मौका नी मिले काली। तो जतिक ताली बजाना हे आजे बजा डरो आप सबो ले। और अपन अपन तरीका से जीवन यापन करत हे। ओमन ला देखेव कभू ताली बजात? चिरई चुरगुन मन ला, हमर घर के गाय गरू मन ला देखेव हाँसत गोठियात? सिर्फ हमर मानव जीवन ला ही ये वरदान मिले हे, हमर ये मानव जीवन ला ही ये वरदान मिले हे कि हम हाँस सकथन, गोठिया सकथन, जयकारा लगा सकथन, ताली बजा सकथन। तेकरे सेती हमर गुरु जी कहे हे कि माना कि आज इंसान का बौद्धिकता से ठेका है, अरे माना कि आज इंसान का बौद्धिकता से ठेका है, क्या आपने किसी बैल को तालियां बजाकर हंसते हुए देखा है? क्या आपने किसी बैल को तालियां बजाकर हंसते हुए देखा है? एक बात याद रखना मेरे भाई, क्या आपको कोई भैंस या भैंसी मुस्कुराते हुए नजर आई? क्या आपको कोई भैंस या भैंसी मुस्कुराते हुए नजर आई? यही तो इंसान और जानवर के बीच फर्क है। ये हमारे जिंदगी का बहुत बड़ा तर्क है। इसलिए कहता हूं, हंसो, जोर जोर से हंसो, तालियां बजा बजा कर हंसो, जयकारा लगा लगा कर हंसो, खूब हंसो, लेकिन मत हंसो, लेकिन मत हंसो किसी गरीब के गरीबी पर, मत हंसो किसी दुखी हुई औरत पर, मत हंसो किसी के लुटी हुई शोहरत पर। हंसना है तो अपने आप पर हंसो, हंसना है तो अपने अंदर छुपे अभिशाप पर हंसो। अरे दूसरों पर हंसना हंसना नहीं, बल्कि रोना है, और एक दिन आपके साथ और हमारे साथ भी होना है। इसलिए कहता हूं, आपके तालियां बजाने से तालियां तो कम नहीं हो जाएगी, आपके तालियां बजाने से आपके तालियां तो कम नहीं हो जाएगी। और जोरदार अगर तालियां बजाएं तो संत जनों के उत्साह बढ़ जाएंगे। बोल सियापति रामचंद्र की। कि जिंदगी की इस दौर में कोई हंसता है, कोई रोता है। जिंदगी की इस दौर में कोई हंसता है, कोई रोता है, कोई पाता है, कोई खोता है। और भगवान शिव के विवाह का वर्णन करने के लिए 2.5 घंटा भला क्या होता है। फिर भी आपने बहुत ही सुंदर प्रयास किया इस मंच के माध्यम से, और जो भी सुने आपके प्रस्तुति, उनके तो भाग्य ही खुल गए। जो भी सुने आपके प्रस्तुति, उनके तो भाग्य ही खुल गए। और इतने मंत्रमुग्ध किए दर्शक बिरघा को कि प्रस्तुति के बाद तालियां बजाना भूल गए हैं। चलो, बहुत बहुत बधाई। अउ जतिक भी टिकान टिके हो, दीदी, महतारी, भैया, सियान, जवान, सबो ल निवेदन हे, सबो बांटा झोंका जहू, है ना? कोनो ल अपन बांटा मराए बर अभी टाइम नहीं मिले, तो सब अपन अपन बांटा ल झोंका लूहू, जतिक झन टिकान टिके हो। अउ लोग लइका धर के आव ते मन लइका के बांटा झोंका लूहू। हाँ, लुगा के लालच मत करहू दीदी ना। नहीं त का हे, कई झन दीदी मन घर सगा सोदर पहुंच गे, कहूं मन ला लुगा कपड़ा नहीं देबे ना, तो एक घांव पांव पर डरही, ले जात हन दीदी, ले बिदा ल देव। एक घांव पर डरिस, नहीं जोरिस लुगा खान में। फेर मुंह टिकल ले लहुट के, आई मौसी नहीं दिखत हे, ओकरो पांव पर लेते होते। ले जात हों मौसी, अइसे कि फेर बता के जाही। वहाँ गाड़ी में बइठे ल धरत रहिथे, फेर आही। आई घर जा, एक कन भाई, एक कन देख लेते हों, कहत रहे हों, वो बड़े दाई ला दीदी, बड़ दिन में आहते कि समझ जथे घर वाले, एक कन नान मुन चेंदरी वेंदरी देवो। तभे अपन मुख ल टारही कहिके। तो बेचारी का करही, अपन घर में रहिथे अलवा जलवा, ते ले बहिनी गोड़ ल पोंछ लेबे कि देथे, तब फेर ओ घर आथे वो, अउ घर आथे तो ओकर श्रद्धा, ओकर भाव ला नहीं समझे। घर में आके पारा पड़ोस के मन नहीं पूछथे, दीदी, ते तो ममा घर बिहाव म गे रहे या, कइसन लुगा लाए ते नहीं देखास, मन लाए सो धर डरे। तो बने बोलाही घर में, ये दे दे, ये दे, 80 रुपया वाले ठिकाना नहीं हे ते। 3000 के दाई टिकेन बहिनी हिल दे। अइसे लालच मरथे, लेकिन ये गांव के असली के दीदी मन, बहिनी मन, महतारी मन अइसन लालसा नहीं हे। अपन श्रद्धा, अपन भाव, अपन मया अउ दुलार ले जौन माता पार्वती के टिकान टिके हे, आवव आप मन के बीच रखे के प्रयास करन।